छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हंव आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और आज भी शुरुआत नानी के यहाँ से होवत हे संगवारी हो। तो अभी घर नहीं गे हन, आज जात हन हमन ह सब कोई फैमिली घूमे बर जात हन। और कहाँ जात हन तेला बताहूँ संगवारी हो, त बने रहो व्लॉग में कंटिन्यू। और थंबनेल देख के आप मन ला समझ में आ जाही कि कहाँ जात हन, कहाँ नहीं जात हन। और सब झन हो चुके हे तैयार, देखो एदे गाड़ी भी आ चुके हे संगवारी हो। और एती मम्मी मन भी तैयार होवत हेवे। देखो बाबू तैयार हो गे, देखो ना बाबू, ब्लैक व्हाइट। एला, एले, ए चिड़िया, एल पकड़ के जाबे का? संगवारी हो, सब झन तैयार हो चुके हैं। देखो, जाए बर रेडी हो गया है बाबू। ये देख बाबू, फोटो खींच के गई देख। तो संगवारी हो, सब झन जाए बर निकल चुके हैं। देखो, त हमन अभी जाने वाला हन, गाड़ी में बैठ चुके हैं पहली से आज। देखा, हम खिड़की जगह में। हाँ, तो क्या? कुछ? कुछ नो कमेंट। नो कमेंट्स। गाड़ी हमन जगह नहीं देखे हवन, लेकिन जात हन। हम तो बोली लगी, तो बोली। हाँ, तो बोलो इच्छा की दो। हेलो। जल्दी आना। सब मुंह में कुछ ना कुछ रखे हे, काबर कि सब झन ला वाला सिस्टम वाला बीमारी हे। वो ते जगह नहीं है, तो संगवारी हो, सब झन जगह पर झगड़ा होवत हे। बने रहो व्लॉग में, सब झन अभी निकलने वाला हन हमन। ये रे मामा बैठा थे गोदी में। अब मामा नहीं जाए संगवारी हो, गाल दुखला रहता। बाऊ लगा त हम बैठ। चल। ऐसे आगू पाछू हो, बैठ भोला, ऐसे आगू हो। मोबाइल में दिखा दो। गाड़ी चलही त जगह बन जाही, टेंशन मत लो। ए ले। पाछू हो। तो संगवारी हो, चलो। जय। हाँ जी। ए सामने में बैठे ऋषभ है ना, ऋषभ? ए डब्बी खुली से वह फैंसी है। गाड़ी बर बोला। अरे तो खुला किया पीछे है। संगवारी हो, हमन पहुंच गेन जहां हमन ला पहुंचना रहिस हे। बहुत दिनों बाद कहे जाए तो पहली बार हमन हा फैमिली टूर में आ हन संगवारी हो। एकर पहली अउ कभी अइसने नइ गे हवन एक साथ सब झन, त ए पहली बार हे हमन मन के फैमिली ट्रिप। और कहाँ आए हवन तेला बताहूँ आप मन ला संगवारी हो। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। और बाबू के भी फर्स्ट ट्रिप हरे, एकदम मस्त, अच्छा लगत होही वहू ला घूमे में। लेकिन धूप हे संगवारी हो, तो हालत खराब हो जाथे धूप में। और सब झन के आत आत ही हालत खराब हो गे रहिस हवय, तो एकदम सुस्त हो गे रहिस सब झन ह। तो थोड़ा से आराम करबो, कहीं बैठबो छाया में, ओकर बाद जाबो घूमे बर। अउ कहाँ आहन तेला बताहूँ आप मन ला, तब बने रहो संगवारी हो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, पहुँच गेन हमन ह सिया देवी के मंदिर। अंदर नहीं गे हन अभी, बाहर में ही हन। अउ जा बोल के आए घाम। आहा, आहा, आहा। देख, जानथे में भरा हे, में हवा नहीं। मोट धरे तोरे ला। क्या खाएगा? हाँ। तो क्यों फेंक दिया? खाना है तो उठा उसको, उठा ले। चलो संगवारी हो, जाबो, धूप में अभी हालत खराब होने वाला है सब। नहीं, बाद में है। ए दे, ओ दे, आबो त लेबो बेटा, ए दे, ओ दे ला। हाँ, काला लेना है? उइला, वो बॉल ला बता तो। हाँ। त संगवारी हो, देखो नारियल वारियल ले लेन यहाँ से। अब जाबो, ये हरे मंदिर संगवारी हो, अभी खाली, आउट सीजन में आहन तेकरे सेती खाली है। सीजन में आतेन ना संगवारी हो, नवरात्रि में, त बहुत ज्यादा भीड़ रहितिस, त दर्शन करे ल भी नहीं मिलतिस हमन ला अच्छा से। तो ओकर से अच्छा खाली टाइम में आओ, मस्त आराम से दर्शन करो खाली पीली, है ना। तो चलो दिखात हूँ आप मन ला सिया देवी के मंदिर ला संगवारी। संगवारी हो, सिया देवी के मंदिर ला बहुत बार सुने रहे हो, लेकिन आए के बहुत इच्छा रहिस हे, तो आज फाइनली जाके पूरा होगे। तो सिया देवी के मंदिर माता सीता के मंदिर हरे संगवारी हो। सिया देवी सीता माता ला ही बोले जाथे। तो ये हरे सिया देवी के मंदिर संगवारी हो। तो यहाँ आ हवन हमन हा, तो बहुत ही अच्छा लगिस हे, मंदिर भी बहुत मस्त रहिस हे। और विदाउट सीजन में आहन एकदम, मतलब नवरात्रि में आतेन तो अतना आराम से हमन ला दर्शन करे ल नहीं मिलतिस संगवारी हो। त हमन हा विदाउट सीजन में ही आए के प्लान बनाए रहेन, ताकि अच्छा से दर्शन कर सकन, है ना। तो ये हरे गर्भगृह वाला स्थान, जहाँ से वो हा प्रकट हो हेवय, है ना। वो में अलग से मंदिर बनवा दे हे साइड में संगवारी हो। तो ये हा असली सिया देवी के माता के मंदिर हरे, और यहाँ पे हे हनुमान भगवान जी के मंदिर। देखो बहुत बड़े हेवय, बहुत एकदम मस्त सुंदर लगत रहिस हे भगवान जी के मंदिर हा। बाज गे। सिद्धार्थ में झोंकेस प्रसाद। हैं? हाँ, पकड़ हूँ ना, रुक ना बेटा। खा ले ना, दो ठो खा ले। संगवारी हो, सीता माता के मंदिर के दर्शन तो कर लेन, अब जात हन ए साइड। और कोन कोन यहाँ आ हो, तेला कमेंट्स करके बताहू संगवारी हो, जे जे मन आगे हो ते मन हा। तो एती जात हन हमन हा, तो एती का है, चलो दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, ए साइड गुफा है बोलथे, तो चलो जाथन देखे बर। चल संगवारी हो, एती ना झरना जाए के मार, गर्मी के दिन में झरना बंद हेवय, देखो एदे। जेकर किस्मत होही ते बुलक जाही। चलो संगवारी हो, एमे ना गुफा रहिस हे छोटे से, एकदम पतला से रास्ता रहिस ओकर। त माँ जात रहिस हे ओहा, जाहूँ गुफा के अंदर अइसे करके, और ऋषभ भी चले गे रहिस हे, त ओला लाए बर मैं जात रहेंव, काबर कि बहुत ज़्यादा अंधेला रहिथे। गुफा छोटे रहिस हे संगवारी हो, ज़्यादा बड़े नहीं रहिस हे, फिर भी अंधेला है बहुत ज़्यादा, त ओहा डर जाही अउ अंदर जाए नहीं, वापिस आही। देखू संगवारी हो, एदे खड़े हेवय और एमन जावत हे अंदर, देखू सब झन। और मौसी भी खड़े हे जाए बर और माँ भी खड़े हे जाए बर संगवारी हो, तेमन सब झन जाही। और मैं तो नहीं जावं, काबर कि जगह देखो एकदम पतला लगा संगवारी हो, त कइसे निकलही एला देखहूँ मैं हा, जावं नहीं अंदर, त बने रहो, आप मन ला भी दिखाहूँ मैं हा। संगवारी हो, थक गे सबो झन सीढ़िया के उतरत ले। चघत अउ उतरत ले थक गे। अब ए साइड जाबो संगवारी हो, ज्योति दर्शन यज्ञ स्थल कहाथे। संगवारी हो, ये है ना सीता माता होही, राम लक्ष्मण भगवान जी हेवय, देखो एदे। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। संगवारी हो, एमन लव कुश हरे, देखो एदे रथ चलावत हे एमन ह, एदे काय वीडियो बनात वीडियो। अउ बाबू बैठे हे, देखो एदे। यज्ञ कुंड हरे संगवारी हो, देखो ये। संगवारी हो, यहाँ पे है शिव शंकर भोलेनाथ जी और माता पार्वती जी और गणेश भगवान जी और नंदी महाराज जी के मंदिर है, देखो यहाँ पे। और ए मेर भी ना झरना चलथे संगवारी हो, लेकिन अभी गर्मी के मौसम चलत ना, ओकर वजह से नहीं चलत हे झरना हा। जब झरना चलत होही ना, त एकदम मस्त बेहतरीन लगत होही। आप मन आए होहू, तो आप मन ला पता होही, अउ कोन कोन आए हो, तेला बताहू जरूर। और ए मेर हेवय केवट, जो नाव चलाथे ना, भगवान जी जब वनवास जा रहिथे, त वही वाला दृश्य यहाँ पे हेवय। तो यहाँ पे हमन हा फोटो वोटो खिंचवात रहेन संगवारी हो, तो एकदम मस्त लगत रहिसे। और ये बच्चा मन ना झूला रखे रहिस ना, तेमे एकदम मस्त फ्री फाइंड झूलत रहिसे, काबर कि झूला वाला मन नहीं रहिसे, झूला रख के चले गे रहिसे वह। तब यहाँ से निकलबो संगवारी हो, अउ कहाँ जाबो तेला बताबो आप मन ह, तब बने रहो व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। तो संगवारी हो, घूम डरेन इहाँ ला, अब यहाँ से निकल के अउ जाबो दूसरा जगह, तब बने रहो व्लॉग में। संगवारी हो, यहाँ से निकल गए सिया देवी मंदिर से, अब जात हन हमन, हाँ,